आजा गुंजन, फेर वो बूढ़ा उठ लेगा। अर न्यू बेरा लग गया ना अक बहू घर नै कोनी, जब टोण ती लिकड़ लेगा वो घर तै। हाय बेबे, लुगाई तो कितनी चालू सै। तन्ने तो रुपये तुड़वा लिए ना, मन्ने तो लूट के खा जाए। पागल सै तू तो, खा जाए लूट के, न्यू क्यूकर लूट के खा जावे, जब तेरी गेला चले जाऊँ मैं। ये बहू तो मार रहे सैं भाई। बबलू की बहू नै दुकान कर रखी है, तो चूड़ी चाड़िया के सूटां की, इन्नै चूड़ा चास दिया वो आज। ये और कौन सी में भी जाएंगी, आगे ये मन्नै दिखा है। आज देखूं, देख कित ओड़ जाएंगी, कित ओड़। देख ले, 2500-2500 रुपया के सूट बोले थे उसने, 1900-1900 के नहीं लवा लाई हो तो बता। अरे ना, बहुत चालू है बेबे तू तो। आए, मैं चिमटा ल्याणा भूल गई बालां में लाण का, मैं लेके आऊँ। ए गुंजन! बाबू, बाबू। ओहो, सांझ ना होगा तेरा बाबू, बाबू। पिताश्री। कड़ै है? मेरे खसम का बाप। कड़ै है? यो रहा। बुड्ढा पाछा पाछा के कर रहा है? ना बेरा। हैं? हाँ। इन्हें बेरा लाग गया बेबे, तो कलेश करेगा। अर गुंजन, मन्ने तो चूड़ी भी पहर के आणी थी, थ्रेडिंग भी करवाणी थी, वो मुकेश वाली बहू पे। ना, जे किसी की दुकान में बड़गी ना, तो अगला का जुलूस काटेगा और गैला मारा। तो लिकड़ ले चुपचाप। तो थ्रेडिंग के बाल तू रास्ता नाप ले। कोड ओड़ रहे हैं, तो कोई ओड़ रहे हैं। दोफारी का महान डक डक कर दी। ये न्यू सोचां बुड्ढा पड़ गया होगा, सो गया होगा, हैं? पैसा का सूड़ मचा रखा सै। न्यू सोचां पैसे ऊपर तो पड़े सै, अरे पीसा न्यू ही बना सके। इन्हें के बेरा पीसे की कीमत के हो सै। सारी नाली का धेला उठ गया। के हो गया? क्यां तै डर रही हो तम? वो बाबू ने देख लिया हम। वो पाछे पाछे लाग रहा था, बेरा नी कड़े तै लिकड़ आया। किमे कोनी, भीतर जा, दीपक ने ठा के जा। ए माँ, मैं तो चिमटा भी ना लेके आ पाई। कोई बात नहीं, फेर ले आई, के हो गया तो? न्यू ना कर, बावली ने स्याणी दे, क्यूकर डरदियां का भूत बन रहा सै। जमाए सही कोनी, आ जाण दे, के सिर पर चढ़ाएगा। कित जा रही थी वो? कित जा रही थी? हाँ? क्या हो गया? तैं तो नी घाली थी कि तेरी माँ सै वो? तो मन्ने घाली थी, के बात होगी? देख। के ले आई थी ये दुकान पर, सूट आली पे? ल्याण ने के आग ले आऊं थी? देखे भुंडे पैर रही सै, गर्मी का में जलबला जाएंगी, इतने डॉक्टर का लगा देंगी। मैं जाओ बेटी, दो दो सूट ले आओ, सूती पहर लियो गर्मी में। ओहो, या तो रात नू कट रही सै। अरे सूट माड़े सैं ये, देख शीशे लाग रहे सैं, उनको सब पाटे पड़े सैं ये। ओ शीशे, गर्मी कितनी लागै तन्ने बेरा सै। बाबू, ये इनर वाले सूट हैं, हाँ। इनमें गर्मी घणी लागे है। और वो सूती सूट सैं 250-250 के। 200 ना जी, तो एक पैकेट की आ दिया कर दो सरफ की, भाई जितना का इकट्ठा हो जा सै, वो कितना आ जा सै जी पे, फेर उनको सूट कोनी पहनना है। क्यां तै इतना कड़िया में लिकड़न लाग रहा था, के हो रहा है तेरे? फिर पैसे फूकने जरूरी सैं, नू बता दियो मन्ने, पैसे लगाने। काम करे सै तो पैर भीगी बेचारी। ये भी कोथली आओगी, उसमें आओगे दो दो सूट, वो के काम आओगे भाई? मामा के दे के आनी सै। मेरा भाई तो नाट गया, नू बोला, "बेबे, मैं तो बाहर जा रहा हूँ, इस बार मैं आण नहीं पाऊंगा।" ठीक है, सब बता, बाहर जाए क्यूकर आए जाएंगे, इतने उनके सूटां ही बाट देखी जाएंगे। मेरे गांव का चक्कर मारया हुआ है, हैं? किमे तो देंगे सूट साट, कि जम्मा धरती माटी गिरे हैं, जम्मा किमे कोनी है। तू गाम तै ले आओ सै सारे सूट, बता दे, नहीं पहनती तो। ओ मेरा टेम और था, अर इब टेम और सै, क्यां तै तेरे मानसक पजामा, तू के हो रहा तेरे? टेम में तो बदलिया सै, माणस तो वो ही सै, खामखा बकवास कर रही। टेम का गेल सै ना, माणसां ने भी पलटना पड़े सै, देखना पड़े सै टेम कौन सी चल रही है, उसे के हिसाब से ढलना पड़े सै। बता, ले आई पहर लेंगी तो के बिजली पड़ेगी इन पर? घणी बात आई सफाई ना तारे, देख की डाल है। जा, वो थैली सै ना, दो थी, एक सै, जा भीतर तै काढ के ले, ले मैं दे के आऊंगा। देख कड़े पड़ोस में दुकान खोली सही इसने। तो बाबू, तू मर्द माणस के दुकान पे जांदा अच्छा लगेगा? ए, बाहर तो बोल बड़ूंगा मैं, मैं भीतर के हाथ बड़ूंगा मैं? 20 लुगाई बैठी पाऊंगी, और क्या कहेंगी, खिन्नवाड़ा है चाल के, कोई छोटी पाओगी, कोई बड्डी पाओगी, सुन के आओगा। अरे, न्यू कह दे, म्हारे पसंद कोनी आई म्हारे, बस। मैं पूछ आऊंगी। हाँ, हम दियाएंगे बाबू उल्टे। जा कर ले काम, माणसां आले काम। वाड़े फेर मांगण खातर आओगी, पीछे देख ली चाहे बेशक है। कित्ते कोनी आओ जा। बाबू, तेरी कसम। मेरी कसम है। शर्म ना आंदी ना। इनका छोरा लागूं सूं इनका। तेरे खसमां का बाप सूं मैं। तो फिर तो नाता भी रख लेना। तेरी कसम है। बाबू तेरी कसम को आवेगा फिर। बोलिया करो इतनी। या है कोनी बोली। ए बेटी, कर लियो ना काम। तेरा राम लग गया। बस ही बे। इनका तो तेरे बजट जाएगा। हाँ। हाँ, बता दी तेरे ते, फालतू ना बोल। बोल रखी, आगन हो ले जा। आगन हो ले। खर्चा में खर्चा, खर्चा में खर्चा। अच्छा, अच्छा, जा। ये तेरे भाई ने दिए थे धोती खंड का, कितने दिन हो गए, मैं लिया है नहीं। ओ अच्छा, पित्तर है, जा। ए बेटी, कोई बात कोनी। तो मामा, ये क्या अच्छी बात सै बता? अच्छी बात तो कोनी, फिर बेरा रोवे क्यों? रखी है ना। ले जब टिटान लग जाया, ये तेरी यही तीसी होई है, मैं खुद बाबू नहीं सोया पावा ढंग से। एक बार दाऊ देख ले, घेर में चाल कर एक बार चेक कर ले। नू बोली ना, मैं देख आई, बाबू तो सो गया। सुन, सुन मेरी बात। थी, ऊपर टांग करके सो गया। अच्छा, न्यू करता क्या फिर? सुन जा फिर, मेरी तो सुन ल्यो। मैंने को सो, यो तो चल्या गया इब, अर थम सिमने दे आइयो। इसका बाटा मैं ए पर माँ, तू ही पकड़ा गई ये सिमने भी। ठीक सै, फेर आंदे जांदे जो देख ली ना, इसका तो नू भी नहीं हिसाब किताब आंदा, मन अगले घेरे ली काट दे, यो कान पड़ के। थारे नेप घाल दूं बेटी, मैं आप दे आऊंगी, इसने तो कीड़े ते भी खुड़का ना नीलम। हमारे दोनों के नेप सै, सूट पूछा ये बस तू। ठीक सै। हाँ। कर ल्यो काम, चाल गया तो बुढ़ंगड़। वो चिमटा ले आई। हाँ, चिमटा ले आऊंगी। सच्ची, मन्ने चूड़ी पहननी थी, थ्रेडिंग बनवानी थी, कोड़ा ने जाऊंगी बनवाने। बेटी, लुकमा लुकमा चली जाइयो, मैं अपने ऊपर बुराई ले लूंगी सारी। तू तो चुपे रह, मैं अपना हिसाब किताब देख के जाऊंगी। ठीक सै, फंसवा दी तन्ने तो मैं। बताऊं, अंधेरी रात सही। हैं? अंधेरी रात में चल जे, चांदन ए, पर माँ, रात नू भी किसे के ना जाया करते, ठीक सै? आडा टेढ़ा कट मार दिया ना कोई सहेली में, और भी बिरान माटी हो जाएगी। सर, क्या है बे? बेबे, फिर यो बुड्ढा तो है ना, 24 घंटे बारणे का आगे तो कुर्सी हटावे कोनी। थारी तो फिर सहेली नुए रहेंगी लाडो, भी के बताऊं मैं, मेरी भी जान मरण में आगी जमा। हाँ बोल, कै फोन कर लिए यार, तन्ने बाण बुहाणा होना है, जित्तो तू लठ दे दे मेरे। अरे पीछे ही बारी आई है, फोन कोन ठाण लाग रहा। भाई करवा दे, इतना लंबा प्रोजेक्ट कोनी है, तेल की रेंद कट गई दिन भर दिन भर, और नगद मिलण लगे, पहला खाता चला था इसके। हाँ करवाइए भाई शाम तक है। और 16,700 हो रहे हैं। मेरी भी सुन ले, सारी हाण फोना पे लाग्या रह तू। बोल। बोले, तेरे बाप ने समझा ले, अच्छी बात नहीं होगी। कल ने मैं उसके सामी बोल गई ना, फिर तू नू कहोगा, अक मेरे बाप के सामी बोली है रांड। अरे किमे बात भी हुई होगी, खामखा सर पर चढ़न लाग रही तू तो। सर पर तो तेरा बाप चढ़ के गया है इब। जितना तेरा बाबू म्हारे ते बोले है ना, जो उसका 10% भी मैं बोल गई ना तेरे बाबू ने, तू मैं कहूँ, ठा जेली अर करपट में ले आला काम करेगा म्हारी गेल्या। बूढ़ा दिमाग हो रहा है, उसकी गेल्या पंगे मत ना ले तू। मैं पंगे कोन लेंदी, हम तो बूढ़े तै बचते हांडे जावां हां, क्यूकरे न क्यूकरे वो म्हारे सामी नहीं आवा, हम उसके सामी नहीं आवां, हैं? बेचारी दोनों जनी ना नू टाइम देख के ना अपना गुजारा कर रही हां, फिर भी वो किते ना किते का मौके काट जा है। इब एक बात बता, भरी दोफारी के मैं दुकान पे गया, मुकेश आली बहू की धोरे सूट लेण ती, बेरा ही नहीं, भगवान ने जाने कड़े ते टपक गया एकदम ते। हम आगे आगे चल रहे, वो म्हारे पाछे पाछे चल रहा। घरां आके वो कलेश तारे जो सा नहीं होंदा ना, बोला, "ल्याओ वे सूट, उल्टे दे के आऊंगा दुकान पे।" कोई बात कोनी है, दे आने दे हटके उसने, फिर लियाऊंगा उल्टे मैं। हाँ, लियाऊंगा उल्टे मैं। नू तो माँ ने बात संभाल ली, बाकी घर क्यां ती जावे है, नू का इनके घर के अटक रहे हैं, मंगा लेंगे अपने घर ते, अपने पीहर ते पहरो, हम क्यों पहरावां? अरे घणी घटिया सोच सै म्हारे परिवार की, कोई किसी ने ले दे के राजी कोना, छोरियां का भी साए मान सम्मान करे हैं, 10 रुपये पकड़ाए दे हैं, ला जा बेबे। तो थारी भी इसी सोच रही होगी के? म्हारी कित तरह होगी यार, मैं के नाटू हूँ? मैं के नाटू चाल बहनी, चाल तू ही दुआ ले रे सूटे सूटे। हाँ, सारा वो फर्रा बना के देना पड़ेगा तेरे बाप ते, कित जा है, बहू ने किस हिसाब किताब में लेके जा है, उड़े तो तू भी छेड़ जाएगा फिर। देखे ना ले जाएगा यो बेवाणी। मैं कर लूंगा बात, तू ज्यादा रोला ना घाले। रोला ना घाले। आप खुद दूं काम कर लूंगा बात। एक एक रुपये का हिसाब तेरे बाप ने देवे तू, इतने रुपये भाई क्या है बाबू, इतने ले तू पकड़ ले इब। तो फिर यार वो तो करना ही पड़ेगा हिसाब। तमने भी अक्कल कोनी माड़ी ही भी, कह देंदी म्हारे घर क्या रुपये भेजे हैं, सूट उड़े ते लिया है हमें। अरे मैं बना रही थी हम स्टोरी ही दिमाग का, मैं इससे पहले तेरी माँ बोल पड़ी, नू बोली, "बहू तो गर्मी के सूट कोन रह रहे पहरण के।" मन्ने कही थी, "जा बेटी ले आओ।" लेखक बनेगी तू, बन गई लेखक फिर। तमने प्लान तैयार करना आंदा कोनी, उसते पहला खड़ खाने करना तैयार हो जाए। लेखक तो सही बनी थी, ठीक सै, वो डायलॉग किसी और ने दे दिया पहले। करड़ा काम होवे, सूटां में भी महाभारत मचा रखी है जमा। ये बाबू भी समझाना पड़ेगा, नहीं तो ढूंढ उजड़ेगा, जाएंगी बैग ठा के नुरते। अगले भाई जी मेरी सुसरी नु कोनी खोल्या संभाल लियो। तेरे बाबू ने इसी सी बात कही है जो ना ठाई जा ना धरी जा। अरे के बाबू का जिक्रा करे है? मैं न्यू कहूँ तने बेरा जिस दिन ताई है उस दिन की तू देखण लाग रही है। अक बाबू कितना कंजूस है। एक सूट, एक सूट लेने गई थी मैं, उसके ऊपर इतना रोना गेर दिया, दुकान तक आने लग गया था, घर पे ही आ लिया और सारा घर सर पर ठा लिया। क्यों, म्हारा जी कोनी के? हम घर की बहू हो जाते ही, और जो छोरी होवे तो वो तो सर पर बैठा ले तमे। पर वो ये बात होगी ना, बहू कदी बेटी बने कोनी सकती। कोई बात कोनी, बेटी ने देख, बहू तो बहू ही रहा करे। फिर एक बात बताऊं, तू एक सूट लेण खातर गई, अरे तू मन्ने बोले, डार्लिंग, मैं तेरे खातर ना ऑटो भरवा लिया हूँ सूटां का, हैं? और आड़े फिर अपना छेटी जाए आराम ते। तू किसी बात कर रही है? और रही बात एक सूट, सूट नहीं, और भी तो तने किमे लेना था, देखिए रकम तक। चूड़ी लेण गई थी, सामण आ गया इस पैरण खातर, तो लेण भी कोनी दी यार, वो बाला का चिमटा रह गया, वो अलग था। रहने दे, चूड़ी कोनी पहननी तने, बढ़िया चूड़ा लिया के दूंगा तने लाख का। लाख का? ना शाना, इतना महंगा ना लेके आइए, बाबू तो जान ले लेगा मेरी। ओहो, मैंने वो समझी नहीं तू यार, न्यू रुपया में लाख का नहीं। तो? वो उसकी है ना, वो माटी हो ना बाहर की, वो लाख हो ना, लाख बोल्या करे हैं। अच्छा। हाँ, अर ने इतना देख, बुझा सा मुंह ना करे, माड़ी सी चटक मटक होके दिखा, तू कहेगी वाह चीज हाजिर हो जाएगी। अर बाबू की बात पे ज्यादा ध्यान ना दिया कर तू। मैं तो न्यू सोचे जाऊँ हूँ, सॉरी, मैं तो न्यू सोचे जाऊँ हूँ, मेरे भी सपने हो, मेरा पति भी मेरी खातर बढ़िया बढ़िया सूट लेके आवे, चूड़ी लेके आवे, गले का हार हो, अर मन्ने बैठा के घुमा के ले आवे, कदे इंडिया गेट, कदे ताजमहल, कदे गोवा, कदे बम्बई, पर सारे सपने टूट गए। कोनी टूटे। सारे कोनी टूटे हैं, डट जा। एक बार और न्यू कर दे, सारे टूट जाएंगे। हाँ, अरे, जाड़ हलाई दी। मैं न्यू कहूँ, हाथ सै का थोड़ा, पूरी सनी देओल हो रही है, भगवान की कसम। न्यू कर। लगी। नून का पानी ताता कर ले। इस तो आँख सेक्या करे, जाड़ नहीं। अरे यार, समझ तू जज्बात ने। अच्छा। हाँ। और ले, मैं सेक दूँ। तू ना ले, मैं आपे सेक लूँगा। जा। और बाबू तै बच के, हैं? ठीक। ठीक है। सुनो। हाँ। आते आणा चाउमीन तो ले आइयो। हाँ। बाबू ने बेरा ना पाटना चाहिए। चिंता ना माने। ठीक सै। इब तो बस नरम खाण का रह गया, बस चाउमीन ले आऊंगा मैं। थोड़ा दलिया बना दिए मेरे खातर, चाउमीन तेरे खातर ले आऊंगा, ठीक सै? सेक दियो फिर भी, मैं घणा दर्द होगा। सेक के तो समझा करे। अच्छा। जाड़ हो नहीं, हार्ड हो है। हाँ भाई, उनके गुल्लू अर के किल्ले बा के आया था, पैसे ले आया? बाबू, उनके रुपये किते कोन्या जावें, दे देंगे दो चार दिन में। हाँ भाई, तेल ल्याओ सै पेट्रोल पंप आला पे, उस तै न्यू कह सै, पीसे किते कोन जां, दे देंगे, पाछे घाल देगा तेल वो। बाबू, उनके धोरे रुपये ना होंदे ना, जद वो इतना टाइम ले लिया करे हैं। जे पीसे पड़े हो ना खाता में, तो खेत में तै पाछा लिकड़ूंगा, पहला रुपया लेंगे फोन में। घणा दातार ना बने, पैसे सै ना, बांधी स्यां धरया कर लोगां पे। कोई बात होई, न्यू कह खाता में गेर देंगे, आंदे कौन को आवे सै। तो गेर दे। न्यू तो सब तै काम पड़े, किस किस के बा होगा भाई। बाबू, छठा भी नवी हिसाब करें लोग। तो बाबू ने के चिंता है? बाबू न्यू बता, तन्ने बुढ़ापे में के चाहिए? दो रोटी चाहिए सै भाई, बाग सेवा कर दे और मन्ने के चाहिए? हाँ, तो बस फिर मिलण लाग रही ना दो रोटी, सुथरी ढाल खा। बाबू, एक मैं तो थार खातर जोड़ता हूँ, थार खातर चिंता करता हूँ, मैं मेरे खातर मरूँ सूं। हाँ, ठीक। एक बात बताऊँ के तेरे ती बाबू, घणा गेल गेल पड़ेगा ना, तो यो परिवार टूट देणी हाण कोन लागणी। ठीक सै, आज का टाइम अलग सै, थारला टाइम अलग था, बतेरा जोड़ लिया। जिसने करणा होगा ना, जोड़ना होगा, तो अपने आप कर लेगा, वो लोभ है। थम गेल गेल न्यू हांडो हो, ल्यावड़ी चीज घर तै उल्टी बगाओ हो, ये क्या अच्छी बात थोड़ी है। कौन सी बगा दी भाई चीज, मैंने जोड़ी सै। बाबू, जोड़ी के है, सारी बता दी। कहो, अरे बोले सारी, बोले चीज घर तै बगा दी। तेरी बुढ़िया को बताओ थी, नुली सूट लेके आए थे हम तो, गेल गेल लग रहा था, उल्टे फिर सूटां ले गया। के मन्ने गलत कह दी के? ठीक के कही सै? आज ये दो सूट ले आई सै, फिर छह ले आऊंगी, फिर 10 ले आऊंगे, फिर सन दुकान में बैठी रहेंगी 24 घंटे ये। बाबू, घर बार इनने भी दिखा है। तो बिराणी जाई सै, ना ले आऊंगी तो और नहीं होता, कितने लेंगे बाबू? और फिर देखिए, और देख, तेरा हाल देख, हैं? ये कुर्तियां धो दे, काढ दे। के हो रहा सी? मैं काल तो पहरया था। काल पहरया था? चौथा दिन तो मन्ना है देखते नहीं। धक्का तो ढूंढ की जात दे रखी बाबू तन्ने, बाहर आले न्यू सोचदे होंगे, बहू लतड़े गाभ्यां धोंदी कोनी होंगे, छोरे और धुआंदे कोनी होंगे। Our new कोन बेरा सब क्या होली सोली खुद सै, अर खुद का हाथ रुपये कोना छुटदे। बाबू, मैं तो एक बात कहना चाहूँ हूँ, अगर परिवार आज के टाइम में बांध के राखणा है ना, तो थोड़ा बहुत त्याग भी करणा पड़ेगा। जो पहलड़ी सोच है ना थारी, इसने बदल ल्यो। घणा सतयुग में ना जा, ठीक सै? त्याग तू की बात करे सै? कोई बात हुई कोई? और के का कुर्ता के भरया सा भाई? काढ़ ने पाणी में काढ़ दी इसने, सर्फ ना गेरी इसमें। और किते काम आ जा सर्फ भी। बाबू, नुआ पहरी राखण है, साल 6 महीने चल जाएगा यो। इसका एक कलर चेंज होने का वह है, जमा पाट जानी इस तन के ऊपर, जिदे लिकड़ जाएगा। भाई कितनी समझा ले, तो उल्टी लेके पड़ोगे। और वो 6 महीने पहले पैसे दिए थे, लिया कोन, लिया कोन, रह रहे सैं। बाबू, कर जाएगा, 5-7 दिन रह रहे उन पीसा का करार भी, करार तो पहला जाओगी का अगल्या का। मन को जाके नहा लो, दो बाल्टी पानी गिर लो, इतनी भयंकर गर्मी पड़न रही है। अर मैं तो उसकी बाट में बैठा हूँ, आ जाएगा, देखो उसका दो ही किल्टे बांध के बह जाने हैं। बांध दो भाई, तू पछा करे ये। वो तेरा जोड़ीदार नरेश है, वो 30,000 रुपये लेके गया था, हैं? क्या तो कोन लिया भाई, उसके ही माफ कर दी के तन्ने? बाबू, उसके रुपये तो ले आया था मैं, ट्रैक्टर की सर्विस करवा के ले आया जिद। अच्छा। 30,000 और 550 रुपये बैठे थे महीने के। सारे दे दिए? दे दिए कड़ा, वो 100-150 रुपये बाबू, मैं 600 बैठे थे, 500 का लिया आया, पूरा पूरा ब्याज नहीं लिया कर कदे भी। 100 रुपये छोड़िया? तो और के, 30 का हिसाब था, महीने के 600 रुपये तो बने थे, और वो तो एक दो दिन पहले ही दे दिए थे। ठीक सै भाई। आ गए उसके जे तू खामखा की थोड़ी ऐड करवा रहा है तो काट दिए, सर्विस करानी पड़ेगी थी, तो रुपये आए नहीं भाई, बताए जरूरी है मेरे तै भी। तो बाबू, मन्ने तो नू कोन बतानी सोची, वहाँ ट्रैक्टर का लाग रहे हैं, पाछे कट्ठे रुपये होंगे, दे देंगे। ये देखे कती चैन हा पड़ जाएगा तेरा। ए, मेरे तो चैन पड़ रहा सै। के बात, आज गुंजन कोन दिखे, कित सै वा? वा लाइट आ रही है माँ, प्रेस करन लग रही है। अच्छा है। हाँ, तन्ने बेरा फिर बाबू आ जाएगा, नू दिख गया प्रेस लग रही है, फिर वो किलकम किलका होगा, बेला होगा, न्यू आओगा, तो जाता तक आज तो नू लग रही है बाबू के आने तै पहले। मैं नू कहूँ सूं, यो तो अपनी माँ की ढाल सै, न्यू इसकी माँ थी, कलियारी। क्यूकर गुजारा करे फिर माँ तने? के है गुजारा करे सै, मेरी ये जिंदगी जान सारी भी सही हो गया। वा तो लेखर मर गई, ये भी इसने क्यूकर कह दूँ, यो मर ज्या। ना यो और क्या न कहनी हमने या बात है, बड्डे का सहारा बतेरा हो है। न्यू बस थोड़ी ही समझ आ जाए ना बाबू के। हाँ, अक के कह, हाँ। अक इसे यार गैर तेरे बालक नहीं, इसी यार गैर तेरी बहू नहीं, अक फालतू का नु लुटा पिटा के ना आवेंगे। मैं न्यू कहूँ सूं, गू में तै दाना ठाणिया सै, इसा गंदा आदमी सै यो। मन्ने ऐसा लगा पर माँ, पहले मेरे बाबू ने टोटा देख्या और सै। तू आई जब किसा ब्योंत था? ए बेबे, ठीक के था, इतना टोटा भी कोन था और घणे साहूकार भी कोन थे, बिचला ए सांग था। फिर तो इतना मिरू मिरू नहीं करना चाहिए फिर माँ। बेरा ने न्यू सदा पूंजड़ का तला भैंस वा राखी की सै, जल्ली तेरी दादी ने। हाय चौथ कर देगी, हाय धन घेर आई बारणे, तेरा भला ही हो। गोबर ने तो धन बोल्या करती। बता। गोबर ए बचा सै बोल्या। ओहो। और? और माँ, इन बातां तो छोड़, आज मेरी भाभी तै भी बात हुई थी मेरी। राजी खुशी नहीं तो? वे तो सब किमे ठीक सै। अच्छा। मेरी ये पूछे थी किमे खुशखबरी सै कि ना सै। अच्छा। मैं बोली, भाभी, इब तो ऐसा कुछ सै कोनी। जब कह रही थी मेरे तै, न्यू बोली, बेबे, एक बार चेकअप करवा ले, डॉक्टर के जाके दाऊ दिखा आ एक बार, आजकल नु का 70 ढाल की बीमारी हो जा है, कुछ कोन बेरा लागदा। न्यू बोली, फिर तसल्ली हो जाएगी, नु का 5 साल हो गए तेरे ब्याह ने। मेरी गेल्या मेरी सहेली का भी ब्याह था, 2 दिन पहले था मेरे तै, दो बालकां की माँ हो रही है। जब भी आओगी ना पीहर में, दोनों की आंगली पकड़ के आया करे। रीना, एक बात बता दूं बेटी। ये सब भगवान की देन, जद फल देगा ना जिब लेवांगे। जिद मेरे ही दिक्कत नहीं सै, तो तू क्यों माड़ी होण लाग रही सै लाडो? मैं भी कहूँ थी या बात। न्यू बोली, तेरी सासू अच्छी लुगाई है, भीतर में किते ना किते तो उसका भी हो रही होगी। ना, ना, मेरे को नहीं हो रही। फिर भी काली ना मानना इस बात। उसने इसी बात कही है, मेरे मलमलाहट सा हो गया। मेरा ही न्यू हो रही है कि मैं जाकर एक बार चेकअप करवा लूँ, न्यू बेरा लाग जाना एक बार, अगर सब किमे ठीक सै तो पेटा हा भर जाएगा। बेटी, जे यही बात सै ना, हाँ। तो तू दिखा आई, तू तेरा अपना मन मेट लिए, ठीक सै? हाँ, वो बात तो ठीक सै माँ, वो डॉक्टर के जान में ना पीसे भी चाहिएंगे। फिर क्या हो गया, तेरे बाबू को लेके दे दूंगी। हाँ, बस तो न्यू ए कहूँ थी। हाँ। फिर न्यू है, मैं आए पाछे तेरे बेटे तै बात कर लूंगी। हाँ, और मैं कह दूंगी, काल चाल पड़ा। न्यू कहूँ थी, धणी बीरा के ना दोनों आगे टेस्ट हुए हैं। मैं तो ले जी फिर छोरा ने। हाँ, दोनों आगे करवा आवांगे। एक तो दो भले। फिर न्यू बेरा लग जाएगा। हाँ। कमी पेशी सै तो उसकी गोली दवाई दे देंगे, और ना है तो माँ उड़ाल पेटा भर जाएगा। ये थोड़े बहुत लागणे हैं, पर माँ एक बार लाग जाएंगे तो मन ने तसल्ली हो जाएगी। ठीक सै बेटी, तू तेरे मन ने तसल्ली दे। हाँ। देखी जाएगी, और पैसा की टेंशन मत लिए। नरेश। हाँ ताऊ। ओ भाई, पैसे दिए थे ना प्रदीप तने, लिए थे अर उल्टे भी दिए सैं। हिसाब किताब किमे रह रहा सूं मैं? ना ताऊ, दे दिया, मैंने तो सारा कर दिया था। पूछ ले प्रदीप तै तम। हाँ, प्रदीप तै पूछी सै। फिर? तो याद कर ले, का पूरे कोन दिए थे ना सारे? पूरे ताऊ जितने बने थे उतने दे दिए, उसने 100 रुपये छोड़े थे मेरे कनी। तो बेटा, 100 के छोड़े जा सैं? 100 में देख चीनी आवे, 2 किलो आवे, कम से कम 10-15 दिन आराम से निकल जाएंगे। तो 100 का तो बेटा ते देना पड़ेगा। किसी बात कर रहा था, उसने आपकी तरफ तो छोड़े थे यार, तू मांगण ना ही रहे। मन्ने उससे पूछ ली, नहीं तो बाबू लिया हो तो लिया, ना छोड़े तो। फिर बेटा फिर नू सा देखे, पिलसण भी कोनी आई सै, लेट हो रही, काम चल जाएगा। ले बेटा, 100 का तो दे दे। तू तो ताऊ गोबर में का दाने चुगने आदमी लिकड़े। भाई, इसमें के सै भाई, तन्ने पीसे लिए थे, हमारा ब्याज बना था भाई। ये तेरे आंदे तू बता, हम तन्ने देंगे, हमारा मांगदा तो। ब्याज दे तो दिया था, वो सारा हिसाब करवा के ले गया, तू खामखां टोकण लग रहा हमने। तो 100 का रह रहा यार, मेरे खाने क्यों काढे सै? आगे काम कोन पड़ेगा तन्ने फिर। मैं प्रदीप तै बात कर लूंगा। प्रदीप तो क्या होता? प्रदीप मन्ने कर ली रे, प्रदीप का, वो तो छोरा सै, मैं तो उसका बाप सूं। देख, कोन तो। भाई, मन्ने खाली गोज दिखावे सै, इस तै काम कोन चाले। पीसे देगा जिब काम चालेगा, तन्ने तो कर दी गद्दनी सी नू गोज खाली मेरा आगे। तो फिर ले लिए ताऊ, इसी की बात। फेर का कीमत बोलो था? अरे ताऊ ले। जाणी ना पीसे। ले, ठंडा लेके आऊं था। हाँ, इब होया सही हिसाब है, इब काटूंगा बही में जाके ना। बही में मन्ने काटे कोनी थे वे सारे। तो इसका ही ब्याज बनाई पाओ फिर तू। तो भाई वो तो, अगर तू 6 महीने ना देगा, 2 महीने ना देगा तो। खत्म आदमी। खत्म क्या था सा भाई? भाई खत्म आदमी कोई हराम के बणे सै, पीसे नू ही बणे सै। दिन रात खेतां में पड़ना पड़े सै। बता, आगे न क्या जाणा सै, घर ना धर के आऊं 100 रुपया ना। मर गए रे गर्मी में जमा ए। माँ। हाँ। इस कूलर ने भीतर धरवा दे ना, बारिश आओगी, खराब होगा। ए बेबे, पाणी का भरया सै यो, कोई सा टिंगर ना आण दे, उसके हाथ धरवाऊंगी। फिर मैं काढ दूँ डोला डोला लेके ना, कित सै बाल्टी? बावली तो ना होगी गुंजन? ए, काम तो करना पड़ेगा माँ। हाँ, करना पड़ेगा, रहने दे बस। देखिए, बीच का माँ बाल दे, हाँ, अगर उड़ाई जा है राख है। ले, या माचिस धर दे भीतर। ले। सारा दिन ना लागी रहा कर, आराम भी कर लिया कर। आ गया के? कित जा रहा था? आड़े जा रहा था किमे काम, क्या हो गया? होया है तो किमे कोनी। काम में लाग रही थी, तेरी बाट देखूं थी, मैं बेरा ना किन्ने चाल गया, ये तो तेरे धोरे थी, फिर तो पाया कोनी। क्या तो बाट देखो थी, के काम हो गया ऐसा? बता। रीना की भाभी का फोन आया सै, अर कोई जान पिछाण की डॉक्टरनी सै, एक बार मखा उसके जा आवांगे, पैसे की जरूरत थी स्याणा। डॉक्टर के ले जाएगी, इसी के हारी बीमारी होगी? हारी बीमारी ना हो रही, 5 साल हो गए ब्याह ने, इसकी भाभी का भी कहना ठीक सै। न्यू बोली नणद एक बार चेकअप करा ले, बेरा पाट जाएगा। मैं भी नाट गी थी, फिर न्यू बोली मखा बहू का पेटा सा भर लेगी, सब ने होया करै, ओड़ का तो कोनी सै। फिर चली जाएगी, इसकी भाभी दिखा लेगी, पैसे के करां देके ना। किसी बावली बात करण लाग रहा था, माँ क्यों रहा तेरे? तो ठीक कहूँ सूं, सिफारिश भी भाभी की लगाओ, सब ले भाभी ने बुलाई सै, के धरती माटी करे सै। अरे तो बहू तो अपनी सै। क्या करा उनका है? नाम ना तो आप ही चाहिए सै। फिर? भाभी ने चाहिए सै। वो भाणजा कोनी कुहावैगा फिर? बावली बात नहीं करया करै सै। बावली काम करो सो। अच्छा, मैं करूँ सूं। शर्म आ है किमे? आगे बालक होंगे तो तन्ने दादा दादा करते नहीं हांडेंगे? किमे तो सोच ले, वंश बेल नहीं चलानी बाबू। के रुपया दे चाल जाई के तेरी वंश बेल, छाती पे धर के लेके जाओगे सब कहने। करड़े काम हो गया भाई, बड़ा छोटे को शर्म ही कोन्या, मुँह आई बोल सै। क्या का बुलवावे है बाबू? बता, 5 रुपया की पर्ची कटेगी सरकारी अस्पताल में, कोरस करोड़ी डॉक्टरनी बैठे सै, हैं? अल्ट्रासाउंड भी, टेस्ट भी, चाहे किम्मे करवा ली, फ्री हो सै। सरकारी में तो इसे डॉक्टर पावे हैं, प्राइवेट में चली जाए, बढ़िया इलाज हो जाएगा। कौन समझावे बेबे इसने? टेस्ट दे सै, जिब डॉक्टर लागे सै, न्यू कोन्या। 100 रुपया में डॉक्टर कोनी लागे बाबू, कदे न्यू सोचता हो, 100 रुपया में डॉक्टर लाग जाएंगे, इंस्पेक्टर लाग जाएंगे। क्या हो गया? दीदी, हिसाब हो लिया था, सारे काम बढ़िया हो लिए थे, और 100 रुपये उसमें रह गए थे नरेश में, के जाना जरूरी है तने? 100 रुपये यो कौन छोड़े, 1 रुपया बावला, न्यू का माचिस आओगी। उसने भी तेरे आगे बताई सै। और अगला फोन आया है, बोले, भाई, मैं गाल में मिल गया, उन्हें शांत दी 100 रुपया खातर। हाँ भाई, गलत मांग लिए, पैसे दे रहे थे, उनका ब्याज था। फिर बता। ब्याज, अगला ने मूल दे दिया था कि हम ब्याज भी दे दिया था, और जिस 100 रुपये छोड़ दिए थे, तो तन्ने खब्बी मारनी जरूरी थी। म्हारी गली में इज्जत ना छोड़िए किते, हाँ, आगे छोरे किते के टप जा। मैंने इज्जत क्या की इज्जत भाई, बता, पैसे छोड़ के इज्जत बनावांगे हम। ओ इज्जत है, बक बक ना करे, रुपये देणे सै कोनी देणे, न्यू बता दे एक बार मन्ने। कोन्या देणे, कोन्या मेरे पे पैसे। ठीक सै तो। कुत्ता आदमी है माँ यो तो। नाट जाऊंगी बहू ने। अक बेबे रहण दे, कर दे टाला, कदे भगवान सुनेगा ना, जिब सुन लेगा। नाट जा फिर। नाट जा फिर। दलीप, मोटरसाइकिल देख के आऊं, ले आऊंगा, जरा पसंद आ गई तो। बेकार। के करेगा? दो पार है रे भगवान की दया तै। इन तो चाल्या करो। रीना, रीना ए। हाँ। किस ऊपर है? ए, तार हेर ले थी, लाइट आवे थी अर जावे थी, वो देख के आई हूँ। कराई करड़े? हाँ, वो गुंडी लिकड़ रही थी, वो घाल आई हूँ मैं। ले रुपये। दे दिए बाबू ने? अब बाबू तो तन्ने इब गिन्नी पकड़ा देगा, मन्ने अपणे धोरे तै दिए हैं। तन्ने अपणे धोरे तै? पर माँ तन्ने कहती बाबू को मांग के दूंगी। गई थी मांगण, साफ नाट गया बाबू, ठा दिया ऊपर नै हाथ। मन्ने कोई मतलब ना है, कोई मरो चाहे जियो। अच्छा है, न्यू बोल्या बाबू, बाबू का फर्क है ना पड़ता। अरे उसमें तो उसकी भी खुशी होनी चाहिए थी, अक मन्ने भी कोई दादा कहण आला आवैगा, चा चढ़ना चाहिए था, राजी होकै न्यू हामी भरनी चाहिए थी। हाँ ले स्याणी ये रुपये दे दिए बहू ने, करवा आओगे चेकअप, इस तरह की कोई बात ना कही। ना बेबे, बाबू ने ऐसा कुछ कोनी कहा, उसने तो बस अपने रुपये बचाण का मतलब सै। तो गुंजन, ये तू तेरे रुपये मन्ने क्यों देण लाग रही है? ये तन्ने अपणे खातर धरे होंगे ना, अक तेरे बुरे वक्त में काम आवे, तू धर ले इन्ने, मैं टाले कर दूँ जाण के डॉक्टर के। तू बावली हो रही है के? तू मेरी बड्डी भाण सै, दुख सुख में आपां दोनों साथ जीवांगे और साथ मरांगे। अच्छी बात करे है। तेरा मेरा किसने बांट्या? नेक में तो दुरानी लागे है, पर क्यूकर मन्ने अपने बड्डी बाहण का दर्जा दे कर राखा है तू। न्याल होगी मैं, अगर मन्ने इसी दुरानी मिली। चल, ठीक है, कर ले तू काम। क्या यार भी दे गया बढ़िया। अरे माँ तो कही थी, वो बताऊँ नहीं थी, मेरी भाभी का फोन आया है, मखा डॉक्टर के जावांगे। तो माँ नू बोली, ठीक है बेटी, मैं तेरे बाबू पर रुपया की करूँगी कोशिश, से दे देगा तो। नाट गया रुपये देण तै। ये गुंजन ने सुन ली होंगी वे बात, ये थोड़े बहुत उसके धोरे धरे थे, या मेरे ती देगी। नू बोली, बेबे, ये थे मेरे धोरे, तो अपना चेकअप करवा आइए। तन्ने एक बात बताऊं के, खामखाई का मन्ने बेईमान कर रही है तू। अक डॉक्टरां के जाणा जरूरी है। यो नीले तंबू वाला राजी होगा ना, तो किम्मे दिक्कत कोनी आवे। बाकी तन्ने पीसां की जरूरत है, थोड़े बहुत मेरे धोरे ही पड़े हैं। अरे किम्मे बुढ़िया ने दे दिए हैं, चल जा काम। न्यू कद लग काम चलाओगे श्याणा? ये अच्छी बात तो कोना बाबू की। तड़के लाग गया है तू कमाण, सांझ हो जा तन्ने कमाते ने, और फिर भी टाइम पर हमने रुपये नहीं मिलते। कड़े लेके जाओगा बाबू? एक बात बताऊं के, पहला तो बळद रख्या करदे, उनका गैल लट्ठा कूट होया रहंदा बाबू। ये मसां से सुख के दिन आए सैं, चौधर संभाले रहा बेचारा, कोई बात कोनी है। के रे 5 साल का है, 2 साल का है, 10 साल का है, जी लेगा। पाछा अपना ही राजपाट सै, किम्मे कर लियो चाहे। वा बात तो ठीक सै, पर टाइम तो देखना चाहिए। ना तो हम बिरान नू किते गेर के आंदे, ना खोह खराब करते हैं। जरूरत पड़न पे भी अपना रुपया अपने काम कोनी आवते, के करांगे इसे रुपये का? अरे इतनी जायद सुपर सीडर मिले थी मन्ने, और सारे ट्रैक्टर आले ले रहे हैं, उसका कारण आधे किले छूट गया अपना पे। नू कहा बताऊं, आले कोन रहा, काम कुकर चालेगा। तो ये बात बताया कर तू बाबू ने। अरे कही थी, नाट गया, नू लेके करेगा उसका भाई किम्मे बान करन और ने, वो रुपये गेरेगा, कोई बुलाओगा और कोई ना बुलावे। इब के करूं फिर, टाल करनी पड़ी। जायज रुपया मिले थी, आग लगा आंट लग रही थी। चल ठीक सै, तो कोनी समझता अपना। ताता पानी है के? नहाना था यार मन्ने तो। ताता तो ना होगा, इतनी गायक पड़न लग रही। बोली मेरे कोनी सीळा में रसाई आवे। यो गल्या धरया पानी, यो सारा ताता हो रहा घाम की वजह से। नहा ले इस तै। बढ़िया काम कर दी फिर। बता। घाम तो ताता रहे, सारे हाड दुखेंगे, ताता पानी धर दो नहीं के आग लग रहा है। धरूं हूँ तै, और तड़के किते ना जाइए, कदे बाही बूही करने चला जा, डॉक्टर के चलना है। उड़े तो चल पड़ांगे, लेकिन इब तो नहा लेंदा। किम्मे कोन करा भाई, गोस्टे मन्ने लाने पड़ेंगे यार हम। सुना है के? हाँ। देखिए, क्यूकर बांस मारा सै इस पानी में। 20 बर कह रखे मन्ने, एक RO लगवा ले, फिर तेरे समझ में ना आवे, बीमारी का डूब जा सही हो। हमेशा से खर्चे की बात करेगी, पीसे ऊपर तो पड़े, मन्नू बता दियो भाई। और मन्नू बताओ, के हो रहा इस पानी में, के हो रहा सा? दे, के हो रहा सा भाई? ठंडा क्या? ए, के हो रहा? मन्ने क्या हुआ है? ए, तेरा भला हो जाए खामखा। फिर मुंह धोण तै के हो गया? यो भीतर में जा सै। ले, पी लूंगा मैं। 70 बीमारी लागा सै, क्यों लिया करो फिर कुआं? सारा गाम पीवै सै, धार अटकै सै। तेरे कोनी समझ में आंदी, बेरा ए कोनी तेरा दिमाग सै, माँ की ढाल बेरा ना, ऊपर दो चंदे बाद हो रहा, वा तो गई। दिमाग थारा कोन्या। हाँ। ले तो ऊपर दी तो कोन दिख्या सा, बेरा कड़ जा रहा है। प्रदीप डॉक्टर के जा रहा सै, बहू ने लेके ना। डॉक्टर के जा रहा है? हाँ। एक तो किल्ला बाह के और दो आने और घर ने, एक किल्ला के 700 रुपये ले थी बे। गया सा डॉक्टर के। सारी उम्र है ना किल्ले बाहवैगा, यो भी काम का था कहीं। के काम होता खामखा, बता। आगे भाई। आ तो गए माँ। के बताई भाई फिर? सही टाइम तो चले गया मैं तो। अच्छा रे। जो थोड़ा बहुत टाइम और लेट हो जाता ना, तो भारा मुसीबत खड़ी हो जाए। हाँ रे, न्यू क्यूकर? इसी के बात होगी थी भाई? इसका वहाँ बच्चादानी में दिक्कत है, और डॉक्टर ने गोली दवाई दे दी है, 6 महीने परहेज भी चलेंगे और दवाई पानी भी चलेगी। कोई बात कोनी भाई, 6 महीने जगह चाहे 7 महीने कर लियो, फिर दवाई टाइम पे लेनी चाहिए भाई। भाई न्यू कर लियो, इसके 6 महीने के परहेज है ना, तो ये परहेज तो भाई पीहर में नहीं ब्याह करा, ओड़ै घाल दो इसने। हैं? है के? ये बाड़ तो यार घणे पैसे लगवा देगा, कढ़ाई ना रहेगा। बाबू, के बोलण लाग रहा तू? तेरा दिमाग सेंटर में है कि नहीं? तो तन्ने बेरा कोन्या के, छोरी छापरिया क्या अगले की छोरी सै, ओड़े नहीं भालेंगे, बता। न्यू बता, या बालक अगले जामेगी, किस घर का जामेगी, न्यू बता दे ना मन्ने। भाई एडवांस बोल रहा भाई। करड़ा काम हो रहा है, माँ देख ले, बोल तो नहीं, शर्म भी कोनी आंदी माड़ी ही भी। इसके परहेज मैं पूरे करूंगी। तू कितना कर देगी? फालतू ना बोल्या कर, बढ़िया कहूँ सूं तो ना। शर्म कोनी ना। खोसड़ा दिखा है ना, मुंह पाओगा। बाबू, एक बार सारी हाण मारण बात चला रहा है, को हक की बात भी कर लिया कर दे तो। या हक की तो बात है, बेहक की सै भाई, हैं? अरे बड़े मेहनत तै पैसे बणे सै, और डॉक्टर तन्ने बेरा है, घर का भी टोटा बना देंगे, फिर आखिर में नू कह देंगे, भगवान का हाथ में सै, हम के करां? तो कमाई छोरे की है ना, और छोरे की बहू पे के नाम से दिक्कत आ रही है, तो वो पैसा कद लगाओगा यो? बताइए मन्ने। ओ बनोना है, मन्नू बता दे, कमाण जोगा छोरा किसने बनाया? मन्ने बनाया होगा ना, तो आड़े तो कमाओगा और बाहर कमाओगा यो। सही कहण लाग रहा पापा, कमाण जोगे भी तो यो बाबू की बदौलत हो रहे। जब तो आज चुपचाप बैठा सुणन लाग रहा है, आज भी मेरे खातर स्टैंड नहीं लिया ना इनने। चली जाऊंगी यो घर छोड़ के। अरे बीमारी में भी रुपया काम ना होगा तो कद होगा? कोनी रहना मन्ने इसे घर में। इन बहुआं नै ना तू ही उकसा री सै। वा छोटणी तो मुंह आई बोलै सै, या बड़णी भी बोलेगी मेरे आगे। ना बाबू, बड्डी इसी गुस्ताखी ना करे। अरे इसी नौबत भी ना आण दूं मैं। तू न्यू ए चाहो ना मैं अपणा घरां चली जाऊं। रीना। देख बाबू, कर लिया मैंने बैग पैक, चली जाऊंगी अपणा घरां। अर तू 6 महीने की कहवै है, जै तेरा बेटा नहीं भी लेण आया ना, मैं उल्टी आऊं भी कोना इस घर में। के करे घर बाबू बहुआं का? बहू होंगी घर में तो खर्चा करवाऊंगी, बचाओ रुपया ने, काम आओगा। पर न्यू सोचिए बाबू, वो रुपया काम कित आओगा? बेटी, के बोलण लाग रही? तू अकेली कोनी जावै, तेरी गेल्या मैं भी जाऊंगा। बाबू, या कमाई अर यो घर बार तन्नै मुबारक हो। इसी कमाई के मैं नायक लगाणी के? दिन रात मैं कमाऊं हूँ अर मेरे बालकां के ऊपर मैं रुपये नहीं लगा सकदा। तन्नै बहू बहू दिखै सै, हम कोन दिखदे? चल्या जा खर्चा का। ठीक सै बाबू, घर गृहस्थी जीवन इसे गेल्यां जीणा है, पीसां गेल्यां कोना जीणा। चल रीना। रीना, बेटी। क्यों तेरा काळजा पाटै सै, बेटी बेटी करै? हैं? जाण दे। लक्की नै ना आग लगाणा पड़ रहा सब क्या ही के। अम्मा कोनी। तेरा बाप कसाई है के? क्या हो गया? हो के गया? जो आदमी अपने बालकां का ही नहीं, वो किसका होगा? हाँ, तो वो किसे का भी कोनी हो। मैं कोड बर कहूँ हूँ, जो बालकां का नहीं हो, किसे का भी कोनी होंदा। तन्नै देख्या जीजी क्यूकर बिरान माटी करके भेजी है। बेरा। उसतै दवाई के रुपये तई ना दिए। अरे थारी तो वंश बेल चलावैगी, उसने के ठेका ले रख्या है? वा इतनी सोचै अर बाबू इतनी भी नहीं सोचता। बाबू का ना पत्थर करना होवे, तू न्यू कह इतनी भी, मैं न्यू कहूँ, नू मन भी ना सोचे। तो बस, तो फिर हमने ठेका ले रख्या है, हो जा तू भी न्यारा। न्यारा? यार, न्यू किस तरह हो जाए? ये भाभी भी गई। तो फिर मैं कोनी रहूं साझे में। रोज चटनी गेल्यां रोटी खा खा के जी ऊब गया। आड़े नहीं जा, उड़े नहीं जा सकते, किमे लत्ता कपड़ा नहीं खरीद सकते, चूड़ी नहीं खरीद सकते। इतनी चीजां मरै तेरा बाप। और फिर रह के करां के हम, जो म्हारी कोई इज्जत ही नहीं। बस छो में ना आवै नै, सारे काम ठीक होंगे। कद होंगे? रुपये रुपये नै तरस जां हां। न्यारा हो जा, कम से कम आओगा मेरे हाथ में तो 2 रुपये धरेगा। बिल्कुल, जितने कमा के ल्याऊंगा ना, न्यू टक देणे सी। ले भागवान, तू बरत और काचे काट, ठीक सै? मैं न्यारे होण का इब्बे कह दूंगा बाबू नै, फिर घर नै जाण का नाम ना लिए, ठीक है? कदे गाल कर दे सीधे पां, मैं म्हारे घर नै जाऊं। मैं मजाक के मूड में कोनी यार, सारी हाण न्यू थोड़ी ना होया करे। तो हद करे है। यार, मैं भी मजाक के मूड में कोनी, ठीक सै? समझूं तेरे दुख नै, तेरी जज्बातां नै, तेरी भावना नै, सब मैं, तू यार मेरे साथ लाग रही है, सात फेरे ले रखे हैं, ठीक है? मेरी गेल आई है, तेरा परिवार छोड़ के आ रही है। अरे मेरा फर्ज बणै है, मैं तेरी बात परिवार की कोनी शाणा। तो? तू नू तो देख, अपना परिवार सारा खंड गया। कदे इस परिवार के लोग रुक्के मारा करते, एकता हो तो इसी हो, बिना रुपये के भी जी लिया करते, लेकिन आज बात बालकां पे है। कोई दिक्कत कोनी। अगर काल नै म्हारे कुछ हो गया और हम बीमार होकर मर गए, तेरा बाप तो रुपये कोनी देवे, म्हारी लाश के लाकड़े के रुपये ना दे वो, वो इतना गंदा आदमी है। सही कहा, नहर में फेंकवा देगा भाई, हम मगरमच्छ मच्छी खाएंगे अपन तो। देख, चल फिर देर करणा कोई आनी जानी कोनी। आज मेरे बाबू तै इब्बे बात करांगे। चला, एक बार तैयार बैठी है। करवा दे नीत करके तै। तो नू मोड़ ले इसने। करी ना। एक चादर से काम लगेगा जिब तक होगी इसकी। छोड़ दे, सारी हाण रोई जा कर मान। धर लो ठाके ना, सही है। क्या हो गया? बाबू। हाँ भाई। कोनी, आत्मा मौस की कोनी मर्या जा नै। ठीक। इब तेरी मौस की कोनी मर्या। हाँ, मेरी भाभी तो चली गई। इब या कहण लाग रही है, अक के तो न्यारा हो जा, और नहीं मैं मेरे घर नै जाऊंगी। तो बाबू, इसनै मैं घर नै घाल के करूँ के का? मैं न्यू सोचूं, न्यारा हो जाऊं बस थारे तै। ठीक सै भाई, अपनी भी लुगाइयां सिखाए हम चाल लो सो। लुगाइयां सिखाए हम नहीं, हिसाब किताब तै चाल रहे हम। इब न्यू बता दे। इसने कायदा पढ़ा दिया, इसका मुंह आया बोल सै। किसे नै पढ़ाया हो चाहे, किसे रल पढ़्या हो चाहे, ठीक सै, लेकिन बात करां घर बसाण की, आत्मा मोसण की नहीं। एक को पीसे खातर न्यू मोहताज होए रहा, ठीक, कमा के भी ल्यावां हां, फिर भी आड़ै धर द्यां धड़ में, और फिर हमें मांगां हम किस ढाल? भिखारी की ढाल। ये किस ढाल तो मांगे हैं, ये भी जानी भिखारण आ रही हाड़ै। ये कोई बात कोनी बाबू। ओ जाओ, देश न्यारा हो सै। चलो ना शाणा, क्या फर्क ना पड़ता, इसके लेकर मर जावा चाहे। बता। एक बार तो रुपया चाहिए कि छाती में धर दे रुपये सब कुछ, और सब काम बेच के ना बाबू, काचे काटिए। भाई नै समझा ली, इतनी ना बोल रहा है, ठीक सै, मन्नै तो कोनी किसी सुणने की। मैं तो आज बोल के जाऊंगी और तुझे सुनना पड़ेगा। तू बाप कोनी। और के सूं मैं? तू बाप के नाम पर धब्बा है, जो अपने बालकां की मजबूरी नहीं समझ सकता। लाग गया मेरा बाबू। हाँ, औलाद के होया करे है, हर धोरै तै किस तरह जाया करे, इब तेरा आगे चढ़ के न्यू लिकड़ जाएंगे सरट देने से। जाओ, जाओ, हम रह जावां, चल रहा हमारे। रपिया काम आओगा चैनिया में भी। हाँ, हाँ। आग भी रपिया देगा। दे पागल हो रही, देख कुकर बोल मेरे स्यामी दे। सही बोलण लाग रही है। हक अगली का बोलण का। रपिया होया करे, जो परिवार खिंड रहा हो ना, उसने इकट्ठा करण खातर। अर तन्ने रपिये की इतनी मैं हो रही है, आज पूरे परिवार की तन्ने डली डली कर दी। शर्म तो कोनी आई होगी थोड़ी बहुत? कोई तो बहू बेटा तरसे हैं, किसे का बेटे कोनी, किसे का बहू कोनी, अर तेरा पूरा भरया परिवार है, तन्ने बखेर दिया एक मिनट में। तो स्याणी, पैसे इन्हें खातर जोड़े होंगे, नू बता दे ना। किस काम के? जिब हारी बीमारी में ना काट के दे वो रुपये ना, के करेंगे ये फिर कमा के? मरेगा ना, जब गोस्यां की जगह रुपयां की गड्डी लगाऊंगे तेरे, ये गेला फूकेंगे अर बळ जिए, कोई काम का कोनी, कोई कोनी पूछे। अक खिन्नू ने इतना रुपया जोड़ रख्या था। आज बहू बेटा, उस दिन तो बड्डा गया, अर आज छोटना गया। ने प्रेम, ये भी बखत सै, बांध ले उस घर ने उल्टा ही, ना लोग ऐसा ही करे। ठीक है स्याणी तो। ठीक कोनी। पैसे जोड़ के मैं कड़ ले जाऊंगा जी, मेरे बालक ही मेरे धोरै कोनी होंगे। तने एक दिन मर जाएगा तो अग्नि देनिया भी नहीं पाओगा। स्याणी, देख, मैं घणा लालची बन गया था, मन्ने पैसे पैसे दिखा थे। और देख, तू भी चाल, बालकां ले आवांगे। मैं चलूंगी। मैं कोनी कहूँ, मैं ताली इनके हाथ में दे दूंगा, ये किम्मी ले आओ और किम्मी बरतो। और अब वो गाम गई सै ना, उसकी मैं पाँ पकड़ लूंगा, उसने भी ले आऊंगा। चल। आ जा। चल, अशोक है, अशोक है।